बैठल बोर हो जाती तनको अच्छा लागत ना तनी मनोरंजन हो जात न तो बहुत बढ़िया रहा। हाँ ससुरारी मैल हमारा घर वाला गोल हम सब मेला देखे आ एकरा से बढ़िया मौका ना मिली। चल रूमवा खाली है हो आ केहू है ना बात वैसा सुतार बार बार थोड़ी मिलेला। अगलो बगल वाला सुन सपाटा बम शहरों को तनी फोन लगा लेवे तो बुला लेवे तो आज भरपूर मजा लेवे के बा कोनो बात के दिक्कत ना बा। अरे लग रही हो वाह अब तो लगल उठाब रे हो उठा तो ले लो। हेलो हेलो का हो का बोल अरे का कर तलू का करतनी कुछ ना चचा सुतल बने तारा जना तो नहीं खे अब बैठल हम अकेले बोर हो गइल बानी। एगो काम करबू काहे तारा घरवा केहू नहीं खेका अरे वैसा एगो काम करो ना का हमारा घर केहू नहीं खे सब गइल बड़ से मेला देखी। अच्छा जानते बड़ू मेला आज लास्ट हो तो आवा ना तू हमनी के खेला खेल रहल जा का दिक्कत बाटी। हाँ तो कहाँ आई अरे हमारा घर बा घरे आई। हाँ मौका बहुत बढ़िया बा ऐसा मौका बार बार ना मिलेला एक बार मिलेला। अच्छा ठीक बा हम देखो आवत बच बचा के चलियो हो केहू देखे मत पावे। ठीक बा आवत तनी खब ले आवत तरू अरे आवत तनी रखो ठीक बा हम रखी न हाँ जल्दी आई हो ठीक बा अडे रहिए के आई हो इना के ढीठ बन के चली हो तो काम गबड़ा जाई देखता के कि कौनो देखो समत ठीक बा बात के ख्याल कलू हो न अरे रखो चलो ठीक बाटे रखो तनी। हाँ जाए दो ई कह कि बड़ा बढ़िया टाइम पर फोनवा लाग गेल ओकरा के अब रजियो हो गेल आवे के आज न पूरा खाइब आ भोल बर्स जौन बा सधाई बोल भर देखो कब ले आवतिया काम दे। आहा कितना अच्छा सुंदर सुंदर ई सब लागत पेड़ पौधा ये घरी आ जब गर्मी के दिन रहे सुखा के मर उआ जाला तो तनको नीक ना लागल का करबो समय जैसन हो कब आदमी खुशी के मारे इतना झूमे न कि कोनो ठिकाना ना रहेला आ कबो ऐसन मुँह लटका लिहूँ और उआ लेखा बना लिहूँ कि जना कि ससुरा जिंदगी भर के दुख तकलीफ करे पड़ल बाटे कौन ठोकता रे। अरे मर्दे का रे तारा जना तो बुझात हो नहीं खे मर्दे कहीं का बिना बोलावले आ जाला जा सारा पागल भरल बन से एको बिना बोलावले हाजिर हो जाला से का कहत ल तो जाना लाज शर्म नहीं खेला गो तो हाई बाई करत रह तो हैं जा अपन काम करो मर देता नहीं दिमाग खराब कर सब पता कब अब का आई और तब पकड़िए ना जाइए सरबा एक जन कहाँ से आ गई चौपट। अरे साला रे तो नहीं हम को नहीं कि कोनो दूसरे आ गइल बारी बोलेला हम के अब दूसर कोई आई अभी हम नीचे में देखो तो नहीं ऊपर ना देखो नहीं यही से ना पहचान पाई नहीं जान तो डरे सब देख के कंफ्यूज आ गई नहीं तारा घर क्यों नहीं छी एकदम सुनसान बाटे तू कल रहता तो हम सुबह रही चलाई रहता। हाँ तारा कहले से गुल से दोपहरिया में तू चलिए सबे रही मार करबू का हमारा से मार हुई जौन यहाँ से तो मारे लगे यहाँ से हमरो के हम एक दिन के मरले बा बैगानवा के मर लाल हो गइल बा फाटल ना रहे ना ही फाटी तो टाका ना दिए के पड़ी तो तोरो जना तो बिहार थई नहीं के का करबू जान लेबू का सुना सुतार बढ़िया बा ओसई का जरूरत तार घर वाला भाग जीते घर छोड़ के तो रोज मिले थी घरे में। हमू सोचत तनी कि मोल के मेला के बहाने घर से खदिल दी का जौने 4 घंटे तो वो यहाँ सन इतना में तो हमनी के भेंट मुलाकात हो ही जाई रोज वही मेला देखेंगे हम का आटा चक्की के मशीन पिसब का कहीं यो मेलावा से गइल ठीक बा मेला देखे चल जी हमनियो के बड़ा सुतार बढ़िया जहिया घर वाला घर रहे से तो हमनी के जल्दी मेला देखे पागल हो वही मेला में भेंट हो जी तो का कहीं सन मेला में ठेला चलावे लगल जी चुपचाप रह ठेला मिलता वही के टैक्स लागेला जगह के। सुना ना अब का सुनाओ जब तू बुलाइए दिहल त कितना मस्ती बा एगो बड़ा हमरा प्रॉब्लम बाटे प्रॉब्लम बहुत दिक्कत हो गइल बा हमरा का हो गइल बा का कही कुछ कहा तो नहीं किया कहला बिना रहल जाता नहीं कि आ तारे ले कह देब तो समझ जीबू एकदम समझ जाइब अब सोच लो सोच लेनी ना समझबू तो हमारा से का कहल जाला बुरा हाँ बुरा केहू ना हो इतना
अब ऐसा समस्या सोच के समझावत हमके सोच ल समझ ल कौन ऐसन बात बा कह दी कह द खिसिए बुना नो एकदम ना खिसी देखिए बुना नो एकदम तो ना क्यों ना कुर्सी ले आओ ना जब बैठक कहते हैं हम कुर्सी ले आओ जा कुर्सी ले हाँ चला कितना देरी लगावती है यार कुर्सी एक से नीचे टंगत का हाँ अब बैठ जा एहू पर तो पानी लगा के धैले बाड़ो अब लो ना तारा घर में कपड़ो निखे का हो हाँ पूछ दो बढ़िया से अब बोला जानते रहो हाँ सारा हमार मार दिले बस सरदी आ नोकिए में पोटा गिरता जोन लू इहे प्रॉब्लम त बा हमारे अब का कहीं कुछ के हाथ तो रखी जरे इहे कह करल रही तो जब तारा के सर्दी मार दिला वा पोटा बताता तो परंपरा बाटे जे करे नते करे दहले था अच्छा ई बताओ पर प्रकृति के देन हई है आ सोट के प्यार कइल जाई आ कहीं छींक आ जाई आ नाक में से पानी गिर जाई तो काम का बड़ा ना जाई छोड़ा हटावा काम का गड़बड़ाई इहो ठीके कहत है कहीं हमारा के वायरस हो जी तो हम का करब सुना ना का हो प्यार करे कला बना प्यार तो रोज होत रही हाँ आ हमार पेट गुड़ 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 करता जान लो देखो अब छोड़ा हमके जाई दो अच्छा हो गए देखा गइल ये कहलू कि जिंदगी भर हम साथ देब हैं तनिकी से सर्दी से डरा गइलू आ एकरा से बिना बेदर्दी वाला रोग सर्दी है जुखाम चुपचाप रह झूठो के वायरस हो। टराई कोई नहीं कि का कहतरू तो गजब फराई सचो? करतरू जाना अपन काम करो ऐसे को लभर बनी सन ससुरा बीमार पड़ल अपना आशी के छोड़ के भागती है बताओ अच्छा तो हम प्यार करना बढ़िया आदमी से तो एक लोटा पानी मुना दी बढ़िया आदमी से प्यार करू हाँ सर्दी जुखाम वाला से ना अब हेत आइल बात समझ में तू का जानला कि हम तोहरा से प्यार कइला केकरा ले करलू तहरा पैसा ले तब तोरा लेखा ड्रेस पहरे कोनो भरोसा बाटे नहीं पैसा पे प्यार करबू तोरा ऐसे फक्कड़ लेके तो प्यार करी पैसा देख तरी पूरा ऐसा को तैसा मेला घूमेंगे ऐश करेंगे चाट ये छोला हो। खाएंगे मजा उड़ाएंगे जा तो से प्यार करब ना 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 आ सर्दी जुखाम भेल त का बोल नेटे न चुइब उहो चली हाँ, सान के खा जीबू हाँ वो चल जाई ना छुन्ने रे कहीं का बेशरम भी अरे नहीं बागरी पैसा भागे के दो। लालची कहीं का पैसा के नाम सुनते ही लगत है भड़भड़ाए फड़फड़ाए बताओ ई का प्यार करी घंटा सर्दी जुखाम के नाम सुन के एक हवा गुम हो गई है छोड़ा हटावा कोनो बात नहीं खे कम से कम हम एकरा पर ज़्यादा विश्वास कर रही हम ना जानी कि इतना बढ़िया विश्वासघात करी अब तो बताओ तरकुल पर चढ़ा के टंगरी खींच दी कहियो तो फटिए न जाई डॉक्टर सरवा कांटो ना लगा पाई छोड़ा ये सब बढ़िया भइल कि पहले ही ओकर रहन लक्षण पकड़ में आ गई जौन भइल तौन ठीके भइल कर भला तो हो भला अंत भला तो सब भला।